भारत बंद के राजधानी म घलोक दिखिस असर। पीसीसी चीफ मोहन मरकाम के नेतृत्व म कांग्रेसी मन करिन प्रदर्शन। कारोबार बंद, यात्री गाड़ी म घलोक असर। कांग्रेस प्रवक्ता आरपी सिंह के विवादित बयान आइस आघू। सोशल मीडिया म पोस्ट शेयर कर कहिस, जेन बंद के नइ करत हे समर्थन, तेन खाथे पाकिस्तान के। मुख्यमंत्री भूपेश बघेल केंद्रीय कृषि कानून ल किसान मन बर बताइस काला कानून। केंद्र ले किसान मन से माफी मांगत कानून ल वापिस लेहे के करिस अपील। इसमें अभूतपूर्व स्थिति, पिछले 2 सप्ताह से दिल्ली को घेर कर किसान बैठे हुए हैं और देश के सभी किसान संगठनों ने इस आंदोलन का समर्थन किया है। मुख्य रूप से बात यही है कि बिना किसी किसान संगठनों के मांग के, बिना किसी राजनीतिक दल के विचार विमर्श करके तीन जो काले कानून बनाए गए हैं, जिसे तथाकथित रूप से भारतीय जनता पार्टी किसानों के हितैषी कानून बताते हैं, जबकि ये पूंजीपतियों के लाभ के लिए बनाया गया कानून, जिसमें मंडी एक्ट को भी खत्म किया जा रहा है। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह आज प्रेस से चर्चा करत हुए कहिस के कांग्रेस ह अपन चुनावी घोषणा पत्र म जेन कृषि कानून के बात कहे रहिस, ओकर अब करत हे विरोध। रमन सिंह कहिस के कांग्रेस अब ओछी राजनीति म उतर आहे। कि कांग्रेस पार्टी ने 29 के manifesto, Congress will repeal the Agriculture Produce Market Committee Act and make the trade in agriculture produce, including export and interstate trade, free from all restriction. The manifesto can be seen. ये आपको वेबसाइट में अवेलेबल है, देख सकते हैं। ये कांग्रेस ने कहा था, जो आज नेतृत्व कर रही है और पूरे देश में किसानों को भ्रम फैलाने का काम कर बिलासपुर के तारबाहर इलाका म एक हफ्ता पहिली होए नाबालिग ले दुष्कर्म के चार आरोपी चढ़िन पुलिस के हत्थे। नाबालिग नोनी ला खंडहर म ले जाके घटना ला देहे रहिन अंजाम। बिहाव वाला घर म पसरिस मातम, सरगुजा म बराती ले भरे पिकअप पलटे ले चार लोगन के मौत, 10 ले जादा के हालत बने हुए हे गंभीर। मृतक म तीन पुरुष अउ एक महिला हे शामिल। मुख्यमंत्री भूपेश बघेल के ओएसडी अउ मुख्य सिक्योरिटी ऑफिसर पाए गइस कोरोना पॉजिटिव, कई कर्मचारी के रिपोर्ट आना हे बाकी। प्रदेश के दौरा म आए भाजपा प्रदेश प्रभारी डी पुरंदेश्वरी भूपेश सरकार ल घेरत हुए कहिस के कांग्रेस सरकार के वादा खिलाफी अउ धान के मुद्दा ले लेके जाबो जनता के बीच।